ॻोठ मोहम्मद सालेह कलो खां ग़ुलाम मुस्तफ़ा कलो जो इंतख़ाब आहे ही गज़ल। वरी यार हाण मिलण कोन थींदो, ॾही टहिक हाण खिलण कोन थींदो। वरी यार हाण मिलण कोन थींदो, ॾही टहिक हाण खिलण कोन थींदो। मिलियासीं त ख़्वाबनि में मिलंदासीं प्यारा, रूबरू तोखे हाण ॾिसण कोन थींदो। तोखे विसारण लाइ शराबी थींदासीं, सारे तोखे हाणे रोअण कोन थींदो। पिरी प्यार में जिते गॾिजी हलियासीं, पिरी प्यार में जिते गॾिजी हलियासीं, उन राहुनि ते हाणे हलण कोन थींदो। रब खां रोई मूं तोखे घुरियो हो, रोई रब खां हाण घुरण कोन थींदो। इश्क में घणो तुंहिंजे पुठियां घुमियासीं, पुठियां हाण तुंहिंजे घुमण कोन थींदो। इशारनि ते तुंहिंजे घणो ई नचासीं, पर इशारनि ते हाण नचण कोन थींदो। गॾिजी रहण जा बसि ख़्वाब तूं ॾिसंदे, गॾिजी तोसां हाण रहण कोन थींदो। अड़े बेवफ़ा सदाईं लाइ आहे ख़ुदा हाफ़िज़, वरी तोसां हाण ठहण कोन थींदो।